गोपीकांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त। सबाई हाथ तुले बोलो बोलो हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम राम। जोर करे बोलो हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे। सर्वप्रथम गुरुपाद पद्म नितिला वैष्णव विष्णुपाद स्तोत्र श्री श्रीमद भक्ति प्रमोद पुरी गोस्वामी गुरु महाराज जी के चरण कमलों में असंख्य कोटि दंडवत प्रणाम ज्ञापन करता हूँ। तदुपरांत शिक्षक गुरुपाद पद्म नितिला वैष्णव विष्णुपाद स्तोत्र श्री श्रीमद भक्ति वेदांत शिला नारायण गोसाई महाराज एवं नितिला वैष्णव विष्णुपाद भक्ति वेदांत शिला वामन गोसाई महाराज एवं जिनके समाधि स्थली पर हम लोग उपस्थित हुए हैं श्री श्रीमद भक्ति वेदांत श्री विक्रम गोसाई महाराज जी के समाधि स्थल पर हम लोग उपस्थित हुए। उनके श्री चरण कमलों में अभय चरण कमलों में हमारा साक्षात दंडवत प्रणाम। यहाँ पर हमारे मंच पर त्रिदंडी पादगण समस्त वैष्णव और वैष्णवी सभी के चरणों में यथा योग्य प्रणाम। আমরা আজ থেকে নবদ্বীপ ধাম পরিক্রমা এটা আমাদের আরম্ভ হয়ে গেছে। শাস্ত্রে একটা নিয়ম আছে গৌর আমার যে স্থানে করলো ভ্রমণ রঙ্গে সেই স্থান হেরিব আমি প্রণয় ভগত সঙ্গে। পরিক্রমা কে করছে? আমরা পরিক্রমা করি না, আমাদের গুরুদেব পরিক্রমা করছে। গুরুদেব বলতেন আমি পরিক্রমা করি। হ্যাঁ, এই জন্য প্রণয় ভগত সঙ্গে। प्रणय भक्त माने महाप्रभु साक्षात परिकर, जरा महाप्रभु परिकर जरा सब सिद्धांत जाने ओरा परिक्रमा करছে আর আমরা ওনাদের অনুগত্যে আমরা এই সব পিছনে পিছে চলে। আমি তো कंगाल कृष्ण कृष्ण बोली ধাই তব পাছে পাছে। আমরা তো कंगाल কিছু নাই আর এরা সব কৃষ্ণ প্রেমে কত ধনী, এরা ধনী আছে। এই জন্য আজকে আমরা श्री भक्ति वेदांत विक्रम गोसाई महाराज जिन्हें अभिन्न गुरुपाद पद्म ओनार चरणे एकटू निवेदन प्रार्थना करे आपनारा आशीर्वाद करें। आपनार कृपाय আমরা धाम परिक्रमा धाम कृपा আমরা उपलब्ध करते पारबो, नाले एদের সম্ভব হবে না। এই জন্য আজকে আমাদের মধ্যে আমাদের সবথেকে শ্রেষ্ঠ আমাদের পূজ্যপাদ ভক্তি বেদান্ত পরিব্রাজক মহারাজ जी उपस्थित আছেন। আমি ওনাকে প্রার্থনা করি আপনি একটু শ্রী বিক্রম গোসাই মহারাজ সম্বন্ধে এনার খুব সঙ্গ করেছেন, মহারাজ খুব সেবা করেছিলেন, সে আমাদের একটু হরি কথা শ্রবণ করাবেন, মহারাজের মহিমা শ্রবণ করাবেন। পূজ্যপাদ ভক্তিবেদান্ত পরিব্রাজক মহারাজ। হরে কৃষ্ণ। সাউন্ড দিতে আপনি এইটা একটু চোখটা ঘুরিয়ে দাও দিলে ঠিকই। জ্ঞানাঞ্জন শলাকয়া চক্ষুর্মিলিতং যেন তস্मै শ্রী গুরবে নমঃ। বাঞ্ছাকল্পতরুভ্যশ্চ কৃপা সিন্ধু ভৈবচ পতিতানাং পাবনেভ্যো বৈষ্ণবেভ্যো নমো নমঃ। নমো মহাবদন্নায় কৃষ্ণ প্রেম প্রদায়তে কৃষ্ণায় কৃষ্ণ চৈতন্য নামে গৌরতীতে নমঃ। হে কৃষ্ণ করুণা সিন্ধু দীনবন্ধু জগৎপতে গোপেশ গোপিকা কান্ত রাধা কান্ত নমস্তুতে। তপ্ত কাঞ্চন গৌরাঙ্গী
রাধে বৃন্দাবনে এই যে ঋতুভানুসুতে দেবী প্রণমামি হরিতে ওম বৃন্দায় তুলসী দেবৈ ধিয়াই কেশবস্ততা কৃষ্ণ ভক্তি প্রদে দেবী সত্যবতাই নমো নমঃ। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। সর্বাগ্রে মোদীয় পরম আরাধ্যতম শিশিল গুরুপাদ পদ্ম ওম বিষ্ণুবাদ নিত্য লীলা পুরুষম বিষ্ণুপাদ অষ্টতর তুলসী শ্রম ভক্তি বেদান্ত বামন গোস্বামী মহারাজের শ্রী চরণ সরোজে আমার অনন্ত অনন্ত কোটি সাষ্টাঙ্গ দণ্ডবত প্রণতি নিবেদন করছি। তৎপশ্চাৎ উপস্থিত সমস্ত বৈষ্ণববৃন্দ মাতৃবৃন্দা সবারই চরণে আমার যথাযথ দণ্ডবত প্রণাম নিবেদন করছি। আমাদের পরম সৌভাগ্য আমরা গুরু বৈষ্ণবগণের আনুগত্যে বর্তমান যে স্থানে এসে উপস্থিত হয়েছি, এই স্থান হচ্ছেন আমাদের গৌড়ীয়দের সমাধি পীঠস্থান। এটাকে ত্রিগুণাতীত সমাধি মন্দিরে বলা হয়। আমরা বৈষ্ণবগণের আনুগত্য স্বীকার করে তাদের কাছে প্রার্থনা জানাচ্ছি, তারা কৃপা করুন যাতে আমার ধাম পরিক্রমা করার সুযোগ লাভ হয়। কারণ গুরু বৈষ্ণবগণের কৃপা ব্যতি রেখে ধাম দর্শনও হয় না আর পরিক্রমাও হয় না। এই জন্যে আমাদের আগেই সর্বাগ্রে আমাদের গুরু বৈষ্ণবগণের কৃপা প্রাপ্ত হওয়ার জন্য আমরা এখানে সমাধি মন্দিরে আসি এবং প্রার্থনা জানাই। যাই হোক, আমরা যে স্থানে এসে উপস্থিত হয়েছি এটি হচ্ছে একজন বৈষ্ণব এবং বৈদান্তিক বৈষ্ণব ছিল ভক্তি বেদান্ত ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজের সমাধি স্থান। আমরা ওনার কাছে প্রার্থনা জানাচ্ছি তিনি আমাদের উপরে কৃপা করুন, তাদের কৃপায় আমরা যেন এই ধাম দর্শন করতে পারি। ধাম তো চোখ দিয়েও দেখা যাবে না, হ্যাঁ, শুধু শ্রবণ করতে হবে ধামের মহিমা। শ্রবণস্থ বিভেদে ফল বিভেদ অপিজায়তে। শ্রবণের তারতম্য ঘটলে ফলেরও তারতম্য ঘটিয়ে থাকে। সুতরাং আমরা সেই রকম ভাবে শ্রবণ করার জন্য চেষ্টা যেন করি যে যাতে আমরা ধামের স্বরূপ আমাদের হৃদয়ের মধ্যে কিছু উপলব্ধি করতে পারি। আমরা যে স্থানে এসে উপস্থিত হয়েছে এটি হচ্ছে সমাধি স্থান ছিল ভক্তি বেদান্ত। সব আমাদের এখানে যত গৌড়ীয়দের আছে সবারই সমাধি এখানে আছে। বিশেষ করে লাস্টের দিকে আমাদের ছিল ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজের সমাধি আছে, অন্যান্য বৈষ্ণবগণেরও সমাধি স্থান আছে। সমাধি মানে এখানেই তারা ভগবানের চিন্তা করেন, ভজন করেন, অনুশীলন করেন। এখানে ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজের সমাধি স্থান আমরা দর্শন করছি। এখানে মহারাজ নিরপেক্ষ বৈষ্ণব ছিলেন। তিনি বলছেন যে আমি কারো জায়গায় আমার জন্য সমাধি না হয়, আমি নিজস্ব জায়গা কিনবো আর সেখানে আমার জন্য সমাধি হয়। আমাদের বৈষ্ণবগণ বলছিলেন যে আপনার নিজস্ব জায়গা কোথায় আছে, তবে তো গুরুদেবের জায়গা। যাই হোক, তবু আমার একটা সত্য আছে, এই জন্যে ওই জায়গার মধ্যে যেন সমাধি হয়। এই জন্য এই জায়গাটা কিন্তু মহারাজের কেনা জায়গা। তিনি কিনেছিলেন যে আমার সমাধি যেন এইখানে হয়।
আমার জায়গায়। যাই হোক, বৈষ্ণবগণ যেরকম ভাবে ভজন করবেন সেটি হচ্ছে উপাদেয়। সুতরাং আমরা প্রার্থনা জানাচ্ছি যে উনি ওই জায়গার মধ্যে বসে যেন সাধন ভজন করেন। যাই হোক, তা আমরা এখানে এসছি, আমাদের এখানে গৌড়ীয় বৈষ্ণবগণের সমাধি স্থান আমরা দর্শন করছি এবং প্রার্থনা জানাচ্ছি তারা সবাই কৃপা করুন যাতে আমাদের কৃষ্ণ ভক্তি বা গৌড়ের কৃপা আমরা লাভ করতে পারি। এইখানে ছিল ভক্তি বেদান্ত ত্রিবিক্রম মহারাজের সমাধি স্থান আপনারা দর্শন করছেন। আমরা সেই প্রার্থনাও জানাচ্ছি যে হে প্রভু আপনি কৃপা করুন যাতে এই ধামের মধ্যে অবস্থান করে ভগবানের লীলা স্মরণ করতে পারি, এর জন্য যেন এই ধামে আমার অবস্থান হয়। এই বাঞ্ছা প্রার্থনা করছি এবং প্রার্থনাও জানাচ্ছি যে আপনারা কৃপা করুন যাতে আমার এই ধামে বাস হলে এখানে ভগবানের স্মরণ বা তার এগুলো লীলা চিন্তা যাতে আমি করতে পারি, এই প্রার্থনা জানিয়ে তিনি এখানেই এই সমাধি স্থান নির্ণয় করেছিলেন। যাই হোক, আমরা প্রার্থনা জানাচ্ছি মহারাজের কাছে, অন্যান্য বৈষ্ণবগণের কাছে, আর সবাই কৃপা করুন যাতে আমরা এখানে থেকে ধামে স্মরণ যাতে করতে পারি, এই প্রার্থনা জানিয়ে আমি আমার বক্তব্য এখানে সমাপ্ত করছি। বাঞ্ছা কল্পতরু কৃপা আমাদের নবদ্বীপ ধাম পরিক্রমায় দেশ বিদেশ থেকে অনেক মহারাজরা এসেছিলেন। আমরা সমস্ত মহারাজকে তালি দিয়ে স্বাগত করছি। আমাদের ভক্তিদান নেমি মহারাজ, ভক্তিদান সন্ত মহারাজ, আর আমাদের ভক্তিদান বন মহারাজ, ভক্তিদান শ্রীধর মহারাজ, পূজ্যপাদ পদ্ম মহারাজ, परमहंस মহারাজ, সবাই এত টাকা খরচ করে এরা আসছে, একটু ইংলিশ হরিকথা হওয়া দরকার আছে। অনেক বিদেশি ভক্তরা আছে, আপনারা যাবেন না, বসে থাকবেন। এরপরে পূজ্যপাদ বন মহারাজ বাংলা ভাষায় আর হিন্দি ভাষায় হরিকথা হবে। First of all, I am requesting Pujapad Bhaktivedanta Nemi Maharaj ji to please glorify Shri Bhaktivedanta Vikram Maharaj. He came from so far, and also Pujapad Sant Maharaj. We welcome all sannyasis here on the dais. Hare Krishna. Om Jnana-Timirandhasya Jananjana-Shlakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Namah Vishnupadaya Krishna Prasthaya Bhutale Srimate Bhaktivedanta Swaminiti Namane. Namah Om Vishnupadaya Radhikaya Priyatmane Shri Srimad Bhaktivedanta Narayaniti Namane. Vanchakalpatarubhyascha Kripasindhabhyaiva cha Putitanam Pavanebhyo Vaishnavebhyo Namo Namaha. Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shivasadi Gaura Bhaktavrinda. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare. I'm offering my humble obeisances, lotus feet, my beloved Diksha Guru, Nityalila Bhavishta Shri Srimad Bhaktivedanta Swami Maharaj.
For the lotus feet of my beloved Shiksha and Sannyas Guru, Rupanugavara, Shri Srimad Bhaktivedanta Narayan Goswami Maharaj, our beloved Gurudev. The lotus feet of my beloved Shiksha Guru, Shri Bhakti Vigyam Bharati Maharaj. All our Rupanuga Guru Varga, I offer my obeisances to all Vaishnavas. Vaishnava is present, headed by Chidandigan. Hare Krishna. So I am Videshi here. No country, no place. Don't belong. We are all Videshi. All of us here are Videshi. Because we don't belong here in this material world. We belong in the spiritual world. We belong with our acharyas. What is Videshi actually? V means no, nothing, no place. V also means Vishesh Rupena, very special place. So our beloved acharyas, here we're coming under the shelter especially of our Shri Srimad Bhaktivedanta Narayan Goswami Maharaj, our Gurudev. They've given us a special place in their hearts. So we can all become Videshi. So here we're coming to honor Srila Bhaktivedanta Trivikram Maharaj. In Gaudiya Vedanta Samiti, 3 columns, held up by 3 columns. Just like here we see these cameras, tripod. It takes 3 legs to stand up. So as long as those 3 columns were there, Srila Bhaktivedanta Vaman Goswami Maharaj, Srila Bhaktivedanta Trivikram Maharaj, Srila Bhaktivedanta Narayan Goswami Maharaj, as long as they were there, that Gaudiya Vedanta Samiti was very strong and steady. Our Gurudev said, like one soul with 3 bodies, so much love and cooperation between them. So they showed us what is cooperation. And now it's a very critical stage in the world as general, everywhere. We need cooperation. So following the example of our beloved acharyas, Srila Trivikram Maharaj, Bhaktivedanta Vaman Goswami Maharaj, Srila Bhaktivedanta Narayan Goswami Maharaj, we have to learn how to cooperate amongst ourselves, Deshi, Videshi, all. Hare Krishna, Vanchakalpatarubhyasya Kripa Sindhubhyacha Putitanam Bhavanebhyo Vaishnavebhyo Namo Namaha. Gurave Gaurachandraya Radhikavai Tadalai Krishnaya Krishna Bhaktaya Tadabhaktaya Namo Namaha. Vancha kalpatarubhyasya kripa sindhubhya evacha patitanang pavanebhyo Vaishnavebhyo Namo Namaha. Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Radha Srivasadi Shri Gaura Bhakta Vrinda. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare Hare. सर्वप्रथम मध्य गुरुपाद पद्म नित्य लीला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतस्य श्रीमद् भक्ति वेदांत शिल वामन गोस्वामी महाराज एवं
नित्य सन्नाथ गुरु एवं शिक्षा गुरु नित्य लीला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतसी श्रीमद भक्ति वेदांत श्रीनारायण गोस्वामी महाराज चरण कमले अनंत कोटि साष्टांग दंडवत ज्ञापन करे। तत्पश्चात नित्य लीला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतमाद भक्ति वेदांत श्री त्रिविक्रम गोस्वामी महाराज एवं नित्य लीला प्रविष्टं विष्णुपाद अष्टोत्तर शतसीमाद भक्ति वेदांत स्वामी महाराज एवं परम पूजनीय सतीर्थ परम भक्ति वेदांत परिव्राजक महाराज एवं उपस्थित समस्त सन्यासी वृंद मातृवृंद गुरुगत सज्जन वृंद हरिकथा पिपासु श्रोतृवृंद सवार चरण कमले आमार यथायथ दंडवत प्रणाम स्वीकार हो। আমরা আগামীকাল নবদ্বীপ ধাম পরিক্রমার সংকল্প গ্রহণ করব। গঙ্গার দেবানন্দ গৌরীয় মঠ থেকে গিয়ে গঙ্গাতে আমরা সেখানে সংকল্প গ্রহণ করব। আজ সেই সংকল্পের প্রাক দিবস। এই প্রাক দিবসে আমরা শ্রী শ্রী কেশবজি গৌরীয় মঠ থেকে আমরা রওনা হয়েছি এবং এসে গঙ্গার উদ্দেশ্যে প্রণাম করে আমার কাকা নিত্যলীলা প্রবিষ্টং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শতমাদ ভক্তি বেদান্ত শিল মধুসূদন গোস্বামী মহারাজের চরণ কমলে আমি দণ্ডবত প্রণাম করি। এখানে তার সমাধি আপনারা দর্শন করলেন এবং আমরা যে স্থানে এসে উপস্থিত হয়েছি এই স্থান হলো নিত্যলীলা প্রবিষ্টং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শতমাদ ভক্তি বেদান্ত শিল ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজের সমাধিস্থল। তার অপ্রাকৃত গুণাবলী চরিতাবলী এবং উপদেশ আমরা শ্রবণ করলাম বৈষ্ণবগণের মুখারবিন্দ থেকে। বিশেষ করে আমাদের জ্যেষ্ঠ গুরু ভ্রাতা শিল পরম পূজ্যপাল শিল परिव्राजक महाराज अति संक्षेप रूप में तार जीवन चरित कथा आमादेर काछे श्रवण करालेन। पूज्यपाद आमादेर छिल भक्ति प्रज्ञान केशव गोस्वामी महाराज जे गौड़ीय वेदांत समिति प्रतिष्ठा करेছিলেন। এই গৌড়ীয় বেদান্ত সমিতি যে তিনটি স্তম্ভের কথা বিশেষভাবে বলা হয়েছে। একজন হলেন শিব বলা হয়, আর একজনকে বলা হয় বিষ্ণু, আর একজনকে বলা হয় ব্রহ্মা। অর্থাৎ ব্রহ্মা বিষ্ণু শিব এই সিকোয়েন্সটা থাকে সেখানে। আমাদের গুরুদেব অর্থাৎ নিত্যলীলা প্রবিষ্টং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শতমাদ ভক্তি প্রজ্ঞান কেশব গোস্বামী মহারাজ তিনি যখন নিত্যলীলা প্রবেশ করেন এবং তখন আমার গুরুপাদ পদ্ম তিনি আচার্য পদে অধিষ্ঠিত হন এবং তিনি সকলকে শিক্ষা মন্ত্র আদি প্রদান করেন। তাই তাকে বলা হতো যে তিনি যেন ব্রহ্মা, যেমন সৃষ্টি কার্য আদি করে ঠিক তদ্রূপ গুরুপাদ পদ্ম নিত্যলীলা প্রবিষ্টং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শতমাদ ভক্তি বেদান্ত বামন গোস্বামী মহারাজ তিনি দীক্ষা আদি প্রদান করে তিনি আমাদের হৃদয়ের মধ্যে ভক্তিলতা বীজকে তিনি স্থাপন করেছেন। আর শিল গুরুদেব শিল নারায়ণ গোস্বামী মহারাজকে বলা হয় বিষ্ণু বলা হয়। যেমন বিষ্ণু সমস্ত জীবকে তিনি পালন পোষণ করেন, ঠিক তদ্রূপ শিল গুরুদেব নিত্যলীলা প্রবিষ্টং বিষ্ণুপাদ অষ্টোত্তর শতমাদ ভক্তি বেদান্ত শিল নারায়ণ গোস্বামী মহারাজ তার অপ্রাকৃত জীবনচরিত আদর্শ এবং হরিকথার দ্বারা তিনি আমাদের ভক্তিকে তিনি আরো পুষ্ট করেছেন। আর সেটা ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজকে বলা হতো তিনি যেন শিব, যেমন শিবকে বলা হয়েছে ধ্বংসের অবতার বলা হয়েছে, ঠিক তদ্রূপ ত্রিবিক্রম মহারাজের কথা হরিকথা এমন বলশালী এবং বীর্যবতী ছিল, তার কথার দ্বারা জীবের হৃদয়ের মধ্যে সমস্ত অনর্থকে তিনি দূর করতেন। তার হরিকথা এত সুন্দর ভাবে ছিলেন তিনি। তার জীবন আদর্শ অল্প সময়ের মধ্যে বলা সম্ভব নয়। তিনি এমন ব্যক্তিত্ব আর এত প্রতিভাশীল ছিলেন, তিনি এত দিনহীন ছিলেন, তিনি কখনো শিষ্য করেন নাই। তিনি বলেছেন আমি শিষ্য করব না, তিনি শিষ্য করেন নাই।
কিন্তু তার যে আবির্ভাব তিরোভাব তিথিগুলো কে পালন করবে? তাই আমাদের গুরুবর্গ এমন একটা কৌশল করলেন। হ্যাঁ, দেখুন আমাদের গুরু মহারাজ ছিল ভক্তি বেদান্ত ছিল বামন গোস্বামী মহারাজ আর ছিল নারায়ণ গোস্বামী মহারাজ। ঠিক তার আবির্ভাব অর্থাৎ ছিল বামন গোস্বামী মহারাজের আবির্ভাব আর ছিল গুরুদেবের তিরোভাব তিথি একসঙ্গে হয়েছে। আবার ছিল ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজের তিরোভাব আর ছিল নারায়ণ গোস্বামী মহারাজের আবির্ভাব একসঙ্গে পালন করা হয়। এই জন্য দেখুন কিভাবে সুন্দরভাবে তারা ত্রিবর্গ ছিলেন। এই জন্য বললেন না, পূর্ববর্তী বক্তা বললেন দেহটা এক, আত্মাটা এক, দেহ ভিন্ন। ঠিক তদ্রূপ তাদের মধ্যে কত সৌহৃদ্য ভাব ছিল। তৃণাদবি শুনি তরুণিব সহিষ্ণুনা অমানিন মানদেন কীর্তনীয় সদাহরি। তারা ছিলেন এই মূর্ত প্রতীক ছিলেন। তাদের শব্দের তাদের যে জীবনচরিত আদর্শ আমাদের শব্দের দ্বারা ব্যাখ্যা করা যায় না। তিনি বলেছিলেন, আমার মনে রয়েছে, আমার গুরুপাদ বলেছিলেন, আমি কার্তিক মাসের মধ্যেই আমি এই শরীর ত্যাগ করবো, নিত্য গোলক বৃন্দাবনে যাব। ঠিক আমাদের গুরু মহারাজ কার্তিক মাসে আমাদের যেদিন রাধাকুণ্ড পরিক্রমা হয়, শিল গুরুদেব সেই দিন তিনি তার অপ্রাকৃত লীলাকে তিনি প্রকট করেন। আসলে ত্রিবিক্রম গোস্বামী মহাদেব বলেছিলেন, আমি নবদ্বীপ ধামের মধ্যেই আমি যে ঈশ্বরী সাগর। দেখুন তিনজন একসঙ্গে অসুস্থ হয়ে পড়েন, তিনজন একসঙ্গে কলকাতা মঠে কলকাতাতে হাসপাতালে তারা কি ছিলেন, অ্যাডমিট ছিলেন। দেখুন ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ ওইখান থেকে যখন এলেন ঠিক নবদ্বীপ মঠে প্রবেশ করেছেন, তাই না? দেখুন নবদ্বীপ মঠে প্রবেশ করেছেন, তা প্রবেশ করে তিনি কিছুক্ষণের মধ্যে তিনি দেহ রেখেছেন। এই জন্য ত্রিবিক্রম তাঁরা ছিলেন সত্যবাদ। আর তাদের যে অপরাজিত জীবনচরিত কি আর বলা যায় শব্দের দ্বারা। তিনি এইখানে বললেন যে আমি নিরপেক্ষ স্থানের মধ্যে আমার সমাধি হবে। তাই ভক্তগণ এই স্থানকে তারা ক্রয় করে এখানে সুন্দরভাবে দেখুন সমাধি মন্দির তৈরি করেছেন। আপনারা শ্রবণ করলেন সমাধিটা কি, সমাধি সম্যক রূপে চিন্তন করছেন তারা সদা সর্বদা নিত্য রাধা গোবিন্দের সেবা আদি করছেন। এই সমাধিস্থলে আমরা এসেছি, তিনি আমাদের কৃপা করুন যেন আমাদের হৃদয়ের মধ্যে তাদের গুণাবলী যেন সংক্রামিত হয় আর আমরা যেন তার সেবা করতে পারি। বাঞ্ছা গুরু কৃপা সিন্ধু বেবচ পতিতানাং পাবনেভ্যো বৈষ্ণবেভ্যো নমঃ। একটা ছোট কথা বলে দিই। একজন আমাকে বললেন যে এইখানে নিত্যলাভ বিষ্ণুপাল অষ্টধরা ভক্তি বেদান্ত মধুসূদন গোস্বামী মহারাজের সমাধি মন্দির হবে। এই সমাধি মন্দিরে আপনারা যা কিছু দান করতে চান ওইখানে দান করবেন, দান করে রসিদ নেবেন। বিনা রসিদে পয়সা দিতে নাই, কেন কোথায় পয়সা কে যাবে কে জানে। এই জন্য রসিদ নিয়ে দান করবেন, তাতে আপনাদের পয়সাটা ঠিক জায়গায় পৌঁছবে। এই জন্য আপনাদের আমি নিবেদন করছি। कुछ लोग हमें अभी अभी निवेदन किया जे नित्यलीला प्रविष्टम विष्णुपाद अष्टोत्तर शतवाद भक्ति वेदांत শিল মধুসূদন গোস্বামী মহারাজ, যিনি আমাকে এই ভক্তির মার্গের মধ্যে নিয়ে এসেছিলেন, তার এই সমাধি মন্দির কল্পে আপনারা যদি কিছু দান করতে চান, कुछ दान करना चाहते हैं तो उस मंदिर में वह पर रसीद जो है उस रसीद लेकर के दान कीजिए, जिससे आपके पैसा ठीक ठीक जगह पहुंचेंगे। क्योंकि आजकल कलयुग कहाँ के पैसा कहाँ चले जाते हैं क्या पता है, सब लापता हो जाता है। एक होता है पता है और एक होता है क्या, लापता हो जाता है। इसलिए आप लोग उस समाधि मंदिर में आप दान कीजिए और उनकी मंदिर अच्छी भव्य मंदिर हो। मैं गुरुपाद पद्म के निकट प्रार्थना करता हूँ। एक आकर के मैं अपने वक्तव्य यहाँ पर मैं समाप्त करता हूँ। इफ यू वांट टू डोनेट सम डोनेशन द क्या बोलते हैं समाधि मंदिर ऑफ नित्यलाभ विष्णुपाद अष्टोत्तर भक्ति वेदांत शिल मधुसूदन गोस्वामी महाराज
but you have to take receipt. You have to take receipt and to donate it. Gaur Premanande Hari Hari. हरे कृष्ण। भक्ति मार्ग एवं कंटव कोटि रुद्धा। भक्ति मार्ग में बहुत सारे कांटे हैं, बहुत सारे विघ्न हैं, इसलिए जब तक ऐसे नामनिष्ठ भजननिष्ठ वैष्णव श्री भक्ति वेदांत विक्रम गोस्वामी महाराज जी का आश्रय नहीं लिया जाएगा, तब तक हमारे हृदय में वो जितने भक्ति के अंतराय हैं वो कभी दूर नहीं जाएंगे। पूज्यपाद भक्ति वेदांत विक्रम गोस्वामी महाराज जी के संबंध में कहा जाता है, शिव ठाकुर जिस प्रकार ध्वंस करते हैं, जैसे कहा ना, ततो तो संगम उत्सिज्या सत्सु सचेत बुद्धिमान संत एव छिंदंती मनोव्याक्सवन उक्तवी। श्रील भक्तिवेदांत विक्रम गोस्वामी महाराज जी की जो भाषा और उनका जो विचार इतना सटीक कि हृदय में जितने प्रकार की ग्रंथियां हैं, जो अंतराय हैं, उनको वो भेदन और छेदन करने वाली। परम वैरागी मथुरा में जब आते थे ट्रेन में, तो वो रिजर्वेशन नहीं, जो जर्नल डिब्बा होता है उसमें 2 झोला यहाँ लटकाकर और उनका कपड़ा और झोला भी फटा हुआ अपने हाथ से उनको सिलते थे। इस प्रकार से परम वैरागी। लेकिन एक बार, पहली बार वो हवाई जहाज में बैठे, जिनकी टिकट हमारे धीर कृष्ण प्रभु ने उनके लिए अरेंज करके दी थी, और मैं उनसे प्रार्थना करता हूँ वे त्रिक्रम महाराज जी के संबंध में कुछ हरि कथा श्रवण कराएंगे। ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमस्ते गुरुदेवाय श्रीरूपाय प्रियात्मने श्री श्रीमद्भक्ति वेदांत नारायण इति नामिने। श्री कृष्ण लीलानुकथने सुदक्षमोदार्य माधुर्य गुणैश्च युक्तं वरं वरेण्यं पुरुषं महान्तं नारायण त्वां शीर्षा नमामि। नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्री श्रीमद्भक्ति वेदांत त्रिक्रम इति नामिने। नमो विष्णुपदाय गौरपृष्ठाय भूतले श्री श्रीमद्भक्ति प्रज्ञान केशव इति नामिने। अतिमर्त्य चरित्राय स्वाश्रितानांच पालिने जीव दुखे सदार्ताय श्री नाम प्रेम प्रदायिने। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुत देवी प्रणमामि हरिप्रिये। आनंद लीलामय विग्रहाय हेमाब्दिव्य छवि सुंदराय तस्मै महाप्रेम रसप्रदाय चैतन्य चंद्राय नमो नमस्ते। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। बोलो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। बोलो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। गुरु वैष्णवों के अनुगत्य में हम लोग जिस स्थान पर आए हैं, यह गदखली के अंतर्गत त्रिगुणातीत मंदिर, श्री श्रीमद् भक्ति वेदांत त्रिक्रम गोस्वामी महाराज जी की समाधि, श्री श्रीमद् भक्ति वेदांत भक्ति मधुसूदन महाराज जी की समाधि एवं अनन्य गौड़ीय वैष्णव की समाधि यहाँ पर हैं। यह जगह पूज्य त्रिक्रम महाराज जी को बड़ी अच्छी लगी थी, मेरे को ये स्मरण आ रहा है। हम लोग रिक्शे से आए थे बैठ करके देवानंद गौड़ी मठ से, यहाँ पर किसी ने कहा था महाराज जी गंगा के किनारे जगह मिल सकती है, और महाराज जी कुछ जगह के लिए ढूंढ रहे थे, क्योंकि उनकी इच्छा थी कि नई जगह लेकर के गौड़ीय वैष्णवों की समाधि का स्थान भी बन जाएगा
और उनकी अपनी समाधि भी वो वहां देवानंद गौड़ी मठ में नहीं चाहते थे। तो बड़ी सारी मधुर स्मृतियां जुड़ी हुई हैं हमारी पूज्यपाद विक्रम गोस्वामी महाराज जी से, लेकिन वो बड़े ही रूढ़ भाषी होते हुए भी बड़े दयावान थे। बच्चों की तरह हंसते थे, बच्चों की तरह ही रोते थे, लेकिन समुद्र की तरह गंभीर भी हो जाते थे। हम लोग उस समय नए नए आए थे और ऑडियो पे टेप रिकॉर्डर पे प्रवचन सुनते थे। कार में बैठे तो वहां ऑन कर दिया टेप रिकॉर्डर। तो महाराज जी कहते थे कि प्रवचन तो तुम्हारे गुरुजी ही कर रहे हैं, या उस समय हम स्वामी महाराज जी के प्रवचन सुनते थे, लेकिन क्या इससे तुम्हें भक्ति मिल जाएगी? तो मैंने कहा महाराज जी, शिष्य के लिए ये करणीय है कि वे अपने गुरुजी के वचनों को सुने, प्रवचनों को सुने। तो बोले ये बात बिल्कुल ठीक है, किंतु भक्ति तो एक चेतन वृत्ति है, भक्ति तो एक चेतन वृत्ति है, क्या बोलते हैं उसको, स्वप्रकाश वृत्ति है। अगर वो किसी यंत्रिक मैकेनिकल डिवाइस के द्वारा अगर हम उसको सुनते हैं, तो वो जो चेतन वृत्ति है वो क्या कान तक कैरी होगी, क्या कान तक पहुंचेगी? बात बिल्कुल ठीक थी महाराज जी की। बोले इसलिए जब तुम अपने गुरुजी के निकट बैठ करके गुरुजी की साक्षात हरि कथा सुनोगे, उस समय गुरुजी के हृदय में जो विकार होगा, वैष्णवों के हृदय में जो विकार होगा, उनकी दया दृष्टि जो आप पर पड़ेगी, उससे भक्ति आपके हृदय में संक्रमित हो जाएगी। अन्यथा ना सुनने से मैकेनिकल डिवाइस के द्वारा सुनना बहुत अच्छा है, लेकिन भक्ति तो चेतन से चेतन की ओर ही जाएगी, क्योंकि भक्ति चेतन वस्तु है। इस तरह वो बहुत अच्छे जो है पॉइंटों को उठाते थे। और जैसे हम लोग कहीं आते थे साथ में, तो विदेशी लोग खास करके, महाराज प्लीज गिव मी ब्लेसिंग्स, हरि बोल। तो महाराज जी कहते थे, इज दिस शब्द ब्रह्म? व्हाट इज द डिफरेंस बिटवीन शब्द ब्रह्म एंड सामान्य शब्द, शब्द सामान्य एंड शब्द ब्रह्म? तो महाराज जी को एक भजन बड़ा अच्छा लगता था, हमारे कृष्णदास प्रभु बड़े मीठे स्वर में उस भजन को गाते थे। हरि हरि कबे मोर होबे हे नदीना, नहीं मिशाइया गाबो सुमधुरतान भजिबो श्री राधा कृष्णा होइया प्रेमाधीना। अगर हम प्रेम के अधीन हो करके राधा कृष्ण का भजन गा रहे हैं, तो वो कहते थे ये शब्द ब्रह्म है। अन्यथा क्या है? शब्द सामान्य हो सकता है। तो कहते थे आपके जो गुरुजी है ना नारायण महाराज जी, वो सीधा बात करते हैं रागात्मिक भक्ति की, लेकिन अगर कोई प्रेमाधीन नहीं है तो राग के बारे में क्या जानेगा। इसलिए उनका जो प्रिय श्लोक था, जो अवधूत दत्तात्रेय ने यदु महाराज जी को बताया था, और उसी श्लोक को फिर कृष्ण जी ने उद्धव जी को बताया, लब्धवा सुदुर्लभम इदम बहु संभवान्ते मनुष्यमार्थम अर्थदम अनित्य अपीह धीरा तूर्णम यतेत न पतेत अनुमृत्यु जावत निश्रेषा खलु सर्वतः स्यात्। के बड़े ही योनियों में, कष्टप्रद योनियों में भटकने के बाद ये मनुष्य जन्म हमें प्राप्त हुआ है। और इसमें एक अच्छा अवसर है कि हम उस शब्द ब्रह्म को ग्रहण कर सकें।
अन्य अन्य जो योनियां हैं, पशु योनियां हैं, पक्षी योनियां हैं, उन्हें यही नहीं मालूम कि वो उस शरीर उन शरीरों में है। कुत्ते को नहीं मालूम कि वो कुत्ते के शरीर में है, कबूतर को नहीं मालूम कि वो कबूतर के शरीर में है। हमें इतना तो मालूम है कि हम मनुष्य हैं। फिर कष्ट तो मनुष्य शरीर में भी बहुत हैं? सुबह उठो तो देखो साधारण लोगों को कितनी लंबी लाइन लगानी पड़ती है बाथरूम के लिए। कभी रोगग्रस्त हो गए, कभी सिर में दर्द है, कितने कष्ट है, गरीबी है, गर्मी सर्दी सब कष्ट ही तो है। तो फिर लब्धवा सुदुर्लभम बहु संभवान्ते, इसका क्या महत्व रह गया? जब मनुष्य शरीर में भी इतने कष्ट हैं तो फिर इसका पशु शरीर से क्या अंतर रह गया? वो कहते थे अंतर है भाई, है? अंतर ये है कि मनुष्य शरीर में विवेक बुद्धि मिलती है और जो कान मिलता है, जो श्रवण इंद्री मिलती है, इसमें अप्राकृत शब्द ब्रह्म ग्रहण करने की योग्यता है ना? भागवतम में भी कहा गया है, शृण्वताम स्वकतः कृष्ण पुण्य श्रवण कीर्तना हृदयंतश्च ही अवध्राणी विनुनोति सुहृत्सताम्, कि भगवान अपने आश्रित भक्तों के हृदय में बैठ करके वहां पर जो मल इकट्ठा हो गया है जन्म जन्म के संस्कारों का, उसको वो ऐसे ही परिष्कार कर देते हैं जैसे सारे साल का गंदा पानी शरद ऋतु में अपने आप परिष्कार हो जाता है। तो मनुष्य शरीर में ये बहुत बड़ी एक सुविधा है कि हम श्रवण कर सकते हैं, और अगर श्रवण भी नहीं करें तो फिर क्या लाभ? इसलिए जब हमारे गुरु महाराज जी पूज्यपाद भक्ति वेदांत बामन गोस्वामी महाराज जी, पूज्यपाद भक्ति वेदांत त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी जब साथ बैठते थे तो साधन और साध्य के सूत्र रूप में जो संबंध तत्व, जो अभिधेय तत्व, जो प्रयोजन तत्व की जो चर्चा होती थी, उन्हीं को तो सुनने के लिए हम करोड़ों जन्मों से भटक रहे थे। इसलिए जो ही ये कथा सुनी, जैसे त्रिविक्रम महाराज जी एक बार नवद्वीप देवानंद गौड़ीय मठ में पहुंचे, पूज्यपाद वामन महाराज जी पहले से ही विराजमान थे, गुरु जी विराजमान थे और हरि कथा प्रारंभ हो चुकी थी। हरि कथा के बीच में ही उन्होंने माइक छीन लिया और प्रश्न किया कि अगर राधा जी कृष्ण की इतनी ही प्रियतमा है तो कृष्ण चंद्रावली के पास क्यों जाते हैं? ये प्रश्न उन्होंने उठा दिया। ये प्रश्न उठाते ही अब बाकी के जो परिक्रमा के दिन थे उनमें गुरुजी ने राधा तत्व के ऊपर इतना उच्च तत्व स्थापित किया कि किस प्रकार राधा प्रेम जो है सर्वोत्कृष्ट है। उन प्रवचनों को सुनने के लिए हमारा जीवन जो हमें मिला वो सार्थक हो गया। आज तक उन प्रवचनों की स्मृतियां हमसे नहीं भूली जा सकती, क्योंकि वो तो हमारा आधार है और वही हमारा लक्ष्य भी है, वही हमारे लिए प्रयोजन तत्व है। ऐसे गुरु वैष्णव के आश्रय में हम लोग आए हैं। निश्चित रूप से लाखों लाखों जन्मों की सुकृति संचित हो चुकी है और हम लोग अब उस योग्यता को प्राप्त करने की देहरी पे आ खड़े हैं, जिससे हम लोग शब्द ब्रह्म का उच्चारण करते हुए भगवान के शुद्ध नाम को उच्चारण करें और भगवान की रूप गुण लीला में प्रवेश करें। यही हमारी सब वैष्णव के चरणों में प्रार्थना है कि हमें भी वो योग्यता शीघ्र ही मिले। यह कह करके मैं अपनी व्यक्तता समाप्त करता हूँ। गौर प्रेमानंदे हरि हरि। भक्तिनाथ ठाकुर जी का बड़ा सुंदर भजन, पूज्यपाद त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी इस भजन को बहुत पसंद करते थे। अमार जीवन सदा पापे रथ, नाही को पुण्य लेश। एक बात समझने वाली है,
अगर हम इस भजन को गाएं ये हमारी सत्यता है, लेकिन जब गुरुजन इन भजन को गाते हैं और कहते हैं हमारा सबसे प्रिय है, तो वो उनकी दीनता है। हमारा जीवन सदा पापे रहता, ये सत्यता है, ये सच्ची बात है। और गुरुजन यदि इसको अपना प्रिय मानते हैं तो वो उनकी दीनता है। जैसे एक बार श्री क्षेत्र मंडल परिक्रमा करते हुए पूज्यपाद भक्तिवेदांत त्रिविक्रम गोसाई महाराज जी एवं हमारे गुरुदेव श्री भक्तिवेदांत नारायण गोसाई महाराज जी जब टोटा गोपीनाथ मंदिर में पहुंचे, तो वहीं पर पूज्यपाद भक्ति विज्ञान भारती गोसाई महाराज जी भी उपस्थित हुए। गुरुदेव ने श्री त्रिविक्रम गोसाई महाराज जी को कुछ कथा कहने के लिए प्रार्थना की, और त्रिविक्रम गोसाई महाराज जी रोते रोते, वास्तविक में रोते रोते एक बात को कह रहे हैं, मैंने इतने वर्षों में इतनी परिक्रमा की, मेरे को कुछ भी उपलब्ध नहीं हुआ, मुझको कोई भी लाभ नहीं हुआ। अब ये बात यदि हम कहेंगे तो सत्य है, इतने वर्षों से परिक्रमा की, कुछ उपलब्ध नहीं हुआ। लेकिन यदि श्री त्रिविक्रम गोसाई महाराज जो प्रतिष्ठित वैष्णव हैं, जो शास्त्रों में भजन में जो प्रतिष्ठित हैं, जो वे ये वाक्य कहते हैं, तो उन वाक्य के पीछे कोई और एक अर्थ है। उस अर्थ को उनके प्रवचन के पश्चात श्री भक्ति विज्ञान भारती गोसाई महाराज जी ने, गुरुदेव ने जब उनको प्रार्थना की कि आप कुछ कहें, तो श्री भारती गोसाई महाराज जी ने कहा, मैं इनकी इस बात का उत्तर देना चाहता हूं। जो पूज्यपाद भक्तिवेदांत त्रिविक्रम महाराज जी कह रहे हैं कि इतने वर्षों से मैंने परिक्रमा की, मुझको कोई उपलब्ध नहीं हुआ, इससे पता लगता है इन्होंने श्रेष्ठ संग किया है। क्योंकि जो जितना श्रेष्ठ संग करता है उतनी ही दीनता उसके अंदर आती है। ये जो अभाव प्रकट करने की जो पद्धति है, ये हमारे गौड़ीय वैष्णव का एक बहुत बड़ा एक रत्न है। पूर्ण होते हुए अपूर्णता का जो प्रदर्शन करते हैं, कि उनकी परम दीनता है। पूर्ण है, पूर्ण वस्तु है, लेकिन अभाव प्रकट करते हैं। श्री भक्ति ठाकुर जी, श्री नरोत्तम ठाकुर जी, श्री लोचन दास ठाकुर जी के भजनों में देखो अभाव ही प्रकट कर रहे हैं। श्री माधवेंद्र पुरी पाद जो प्रेम की एक किरण सोपान कहते हैं, वे श्री माधवेंद्र पुरी पाद अस्वस्थ लीला के समय में अभाव प्रकट कर रहे हैं। अये दीन दयार्द नाथ हे मथुरा नाथ कदम लोकेशे, हिदन तव लोक कातरम दैत भ्रमति क्यों करो में हम। हे मथुरा नाथ, मुझको आपका दर्शन प्राप्त नहीं हो रहा, दर्शन प्राप्त नहीं हो रहा, मैं क्या करूं। अभाव प्रकट कर रहे हैं, तो वो सत्य नहीं है। श्रेष्ठ संग की वहां पर बात कही जा रही है। जहां पर श्रेष्ठ संग होता है, स्वाभाविक वहां पर दीनता आती है, और जहां पर श्रेष्ठ संग नहीं होता, वहां पर स्वाभाविक ही अहंकार और अभिमान की इच्छा प्रकट होती है। श्री चैतन्य महाप्रभु जी जो सब समय राधा जी के भाव में विभोर रहने वाले, वे राधा जी के भाव में विभावित होकर महाप्रभु जी कहते हैं, न प्रेम गंध अस्ति दुरापे में हरो, मुझ में प्रेम की गंध मात्र भी नहीं है। ये श्रेष्ठ संग है, किसका? श्री कृष्ण का। राधा जी के साथ जो उनके भावों के साथ जो वो श्रेष्ठ संग है, उस संग के प्रभाव से स्वाभाविक ही एक दीनता प्रकट होती है। मुझ में प्रेम की गंध मात्र नहीं है। जो महाप्रभु जी प्रेम दान दे रहे हैं, जो महावधन्य हैं, जो सबको पात्र अपात्र विचारम न कुरुते न च परम विक्षते, बिना पात्र अपात्र के विचार किए जिनको प्रेम दान कर रहे हैं, वो अपने लिए स्वयं कह रहे हैं मुझ में प्रेम की गंध मात्र भी नहीं है। ऐसे गुरु परंपरा में जितने भी आप गोस्वामी वर्गों के विचार देखो, श्री रूप गोस्वामी जी कहते हैं, भक्ति रुदंचति यद्यपि माधव ना तो इमाम तिल मात्री। हे माधव, आपके चरणों में मेरी तिल मात्र भी भक्ति नहीं है। क्या यह बात सत्य है? वो रूप गोस्वामी जी जो प्रिय स्वरूप है, दैत्य स्वरूप है, प्रेम स्वरूप है, सहाब्ज रूप है, जो साक्षात श्री महाप्रभु जी के स्वरूप हैं, जो रूप मंजरी हैं, लेकिन अभाव, ये जो अभाव प्रकट करने की जो पद्धति है, ये परम दीनता, ये परम श्रेष्ठ संग का प्रतीक है। उसी श्रृंखला में कविराज गोस्वामी और हमारे समस्त आचार्य तो श्री
त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी, जहां पर उन्होंने ये बात कही कि इतने वर्षों से मैंने परिक्रमा की, कुछ उपलब्ध नहीं हुआ। ये बात हम कहें तो सत्य है, वे कहें तो वे दीनता है। और यही हम एक दिन परिक्रमा में जाएंगे श्री गोद्रुम द्वीप, श्रील भक्ति ठाकुर जी के स्थान पर, जहां पर प्रत्यक्ष अपनी आंखों से देखा। गुरुजी ने जब उनको माइक दिया कि आप श्री भक्ति ठाकुर जी की कुछ अवदान, कुछ महिमा का वर्णन करें, श्री त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी मात्र प्रणाम मंत्र किए कि नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामने गौर शक्ति स्वरूपाय रूप अनुगव वरायते। बस इतना मात्र कहा और ये कहा कि जिन महापुरुषों के चरणों में आज हम लोग उपस्थित हुए हैं, इनका अवदान यदि हम स्मरण करें, बस अवदान स्मरण करें, इतना ही वाक्य निकला मुख से और कंठ गदगद हो गया और फूट फूट कर रोने लगे जैसे एक बच्चा रोता है। साधारण रोना नहीं, जोर जोर से रोने लगे कि मैं इनके अवदान को वर्णन भी नहीं कर सकता, वर्णन भी नहीं कर सकता। ये अभाव जो प्रकट है, ये परम दीनता का ये लक्षण है। और उनके इस भाव को देखकर श्री गुरुदेव भी रह नहीं पाए, वो भी झरझर करके रोने लगे। यहाँ पर त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी रो रहे हैं, वहां गुरुदेव रो रहे हैं, और ये देखकर सारी परिक्रमा में जितने सन्यासी, ब्रह्मचारी, मातृबिंद, सभी दोनों महापुरुषों के इस भाव को देखकर क्रंदन कर रहे हैं। इसलिए नरोत्तम ठाकुर जी, भक्त ठाकुर जी के भजनों को देखकर कभी कभी संशय नहीं करो कि कोई अभाव प्रकट कर रहे हैं। ये उनकी परम दीनता है, इस बात को लक्ष्य करना पड़ेगा। और हमारे लिए वो सत्यता है। हमारा जीवन सदा पापे रत, मेरा जीवन सदैव पाप में ही रत रहा है, ये सत्यता है। और यदि वो कहें तो वो दीनता है। पूज्यपाद भक्तिवेदांत त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी की सदी समाधि स्थल की। हरे कृष्ण। बांगाली भाईरा আছে এখানে? একটু হুলুদনি দিন, জোর করে। हरे कृष्ण। एक बार हाथ तुले बोलो, কে উঠে হরিকথার মাঝখানে উঠলে পাপ হয়ে জানো কিনা? উঠবে না হরিকথার মাঝখানে, বসো ওখানে। আমাদের ছেড়ে বৈষ্ণবদের ছেড়ে গেলে ভগবান কোন পাবে? নরকে सीधा যেতে হবে। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे गौरचन्द्राय राधिकाय सदालये कृष्णाय कृष्णभक्ताय तद्भक्ताय नमो नमः। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। एक बार सबाई हाथ खुले बोले, बोलो हरे कृष्ण हरे। यार बोले ही ना की व्यापार की बोलते प्रसाद रा कम पावा से। हरे राम आर जोर करे। हमारा गुरु वैष्णवদের अनुगत्य श्री नवद्वीप धाम परिक्रमा करते करते এখানে যে জায়গায় উপস্থিত হয়েছি আপনারা শ্রবণ করলে শ্রী ভক্তি বেদান্ত শ্রীল त्रिविक्रम गोस्वामी महाराजेর সমাধিস্থল। আমাদের ভক্তি বেদান্ত শ্রীল নারায়ণ গোস্বামী মহারাজ তিনিও বলতেন পরিক্রমার আগে তিনিও এখানে আসতেন। তিনি বলতেন যে আমরা এখানে কেন এসেছি, কিসের জন্য এসেছি এখানে? বলে বৈষ্ণবদেরকে কৃপা পাওয়ার জন্য। কেননা যদি বৈষ্ণবদের যদি কৃপা প্রাপ্ত না হয়, এই জন্য নরোত্তম দাস ঠাকুর বলছে না, বৈষ্ণব হৃদয়ে সদা বলো গোবিন্দ বিশ্রাম, গোবিন্দ কহে নাম वैष्णव परायण प्रति जन्म करी आशा चरणेर धोली नरोत्तम कर दया आपनार बोल। गुरुदेव बोलते এই জন্য আমরা এখানে
দর্শন করতে এসেছি বৈষ্ণবদের কৃপা পাওয়ার জন্য। এই জন্য আমাদের ভক্তবৃন্দ ঠাকুর বলছেন, কি বলছেন, বলে গৌর আমার যেসব স্থানে করলা ভ্রমণ রঙ্গে সেসব স্থান হরিব আমি প্রণয় ভক্ত সঙ্গে। এই জন্য বৈষ্ণবদের যদি কৃপা প্রাপ্ত না করতে পারি, এই যে পরিক্রমা কেবল ঘুরাই ঘুরাই হবে, নিজের মতো ঘুরে বেড়ালাম, খেয়ে দিয়ে পালিয়ে গেলাম। কিন্তু রসিক বৈষ্ণবদের আনুগত্য কি করতে হবে, পরিক্রমাটুকু করতে হবে, তবে পরিক্রমার সার্থকতা। এই জন্য গুরুদেব বলতেন, এই জন্য আমরা এখানে এসেছি বৈষ্ণবের কৃপা পাওয়ার জন্য, এখানে আমরা এখানে এসেছি। এই জন্য এখানে বলা হয় সমাধি। সমাধি অর্থ কি, বলে আসন প্রাণায়াম ধ্যান ধারণা সমাধি। সমাধি অর্থ হলো যেখানে তিনি নিজের ইষ্টের চিন্তাতে তিনি যেখানে বসে আছেন, যিনি যেখানে বসে আছেন। এমনি লোক মারা গেলে যেখানে পুড়িয়ে দেওয়া হয় তাকে কি বলা হয়, আরে বলো, কিছু বলছে না, শ্মশান। শ্মশানে গেলে কি করতে হয়, স্নান করতে হয় না। কিন্তু আমরা এখানে বৈষ্ণবদের এখানে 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 এসছি কেন, এখানে পবিত্র হওয়ার জন্য। কেননা সাধারণ বৈষ্ণব, সাধারণ ব্যক্তি আর বৈষ্ণবদের মধ্যে পার্থক্য আছে, পার্থক্য আছে। এখানে এলে আমরা তাদের কৃপা প্রাপ্ত করবো। কেন, তিনি এখানে নিজের ইষ্ট চিন্তাতে এখানে তিনি এখানে বসে আছেন, এখানে হ্যাঁ এখানে তিনি বসে আছেন। বৈষ্ণবরা অত্যন্ত দয়ালু, অত্যন্ত কৃপালু হর বৈষ্ণবরা। যেরকম ভগবানের একটি তিথি পাওয়া যায়, কি তিথি পাওয়া যায়, আরে বলো, কেবল ওনারা আবির্ভাব তিথি পাওয়া যায়, তিরোভাব তিথি কি পাওয়া যায়। কিন্তু বৈষ্ণবরা ইচ্ছা করলে পরে, যেরকম আমাদের ধ্রুব মহারাজ তিনি সশরীরে তিনি বৈকুণ্ঠ বিজয় করেন, সশরীরে তিনি বৈকুণ্ঠ বিজয় করেন। মধ্বাচার্য তিনি ऐतरेय उपनिषद प्रवचन करते करते তিনি अंतर ध्यान हो जान। अतः वैष्णवाला यदि चिंता करे, बोले न जन्म कर्म न जन्म कर्म बंधनम वैष्णवानांच विद्यते। वैष्णवर जन्म कर्म नहीं, तारा हलो दिव्य अपराकृत संगे आयुष संगे जानत थाई। तारा भगवत इच्छा से आसे एवं भगवत इच्छा तारा भगवत धामे तारा गमन करे। भगवत धामे तारा निताई गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। এই জন্য বৈষ্ণবরা ইচ্ছা করলে তারা যেতে পারে, কিন্তু তারা দয়ালু, তারা হলো কৃপালু। তিনি যদি অন্তর ধ্যান না হতেন, তিনি যদি সমাধি এখানে না হতো, আমরা কি এখানে আসতাম? হরিকথাটা কি শোনার সুযোগ হতো? হতোই না। অতএব ভগবান থেকেও বৈষ্ণবরা হলো অত্যন্ত অত্যন্ত দয়ালু। তারা কৃপা করে জেনে শুনে নিজের শরীরটাকে ছেড়ে দিয়ে যায়, জেনে শুনে। কেন, পরবর্তী সময়ে ভক্তরা এসে আমার কথা শুনবে, আমার তিরোভাবে আবির্ভাবে দুটো দুটো তিথিতে করে গুণ মহিমা শুনবো। এখানে বৈষ্ণবদের মুখে কত সুন্দর সুন্দর ওনার শিক্ষার কথা, কত সুন্দর সুন্দর কথা শুনছিলাম। যদি উনি শরীর না ছেড়েতেন তো কথা কি শুনতাম? এখানে কি আসতাম? আসতাম না। এই জন্য শ্রী চৈতন্য মহাপ্রভু হরিদাস ঠাকুর যখন তিনি শরীরে ত্যাগ করেন, হরিদাস ঠাকুর যখন নির্জান তিথি প্রকট করেন, মহাপ্রভু তিনি কত প্রসন্ন হয়ে তার দিব্য কলবরকে তিনি কোলে উঠিয়ে নিয়ে গেছেন। তাকে স্নান করিয়েছে কোথায়? সমুদ্রতে। সমুদ্রকে স্নান করে কি বলছেন? বলে সমুদ্র আজ থেকে তুমি কেবল তীর্থ ছিলে, কিন্তু হরিদাস ঠাকুরের স্পর্শতে তুমি আজকে মহাতীর্থ হইল। নিতাই গৌর প্রেমানন্দে। একজন তুমি মহাতীর্থ হলে, মানে বৈষ্ণবরা শরীর ছাড়ার পরেও তাদের শরীরের কত মহত্ব, তাদের শরীরের কত মহত্ব। এই জন্য আমরা এখানে মহারাজের কৃপাকে আমরা প্রাপ্ত করার জন্য আমরা এখানে এসেছি। মহারাজের কৃপা যাতে আমাদের হয়। আপনারা ওনার সম্বন্ধে অনেক অনেক কথা শ্রবণ করলেন। তিনি সাধারণ লোকদের কি ধারণা, সাধুরা কারা হয়ে যায়, বলে যাদের না এই পয়সার ইনকাম করার কোন উপায় থাকে না, ঘরে খেতে পারে না, ঘরে তো ঝাঁটা মেরে বের করে দিয়েছে, এই জন্য শেষে কি করেছে, এই জন্য শেষে সাধু হয়ে গেছে, সাধারণ লোকদের ভাবনা। কিন্তু না, আমাদের শ্রী বিল্লমঙ্গল তিনি বলছেন, বলে সাধি মাধি কো চিন্তা ন ভবতি সরকরে কর্কশাসী। তিনি বলছেন যদি জীবনে যদি রাধা গোবিন্দের প্রেম টুকু
यदि जीवन एक बिंदुकार उपलब्धिर विषय है बोले जगते विश्व ब्रह्मांड रे समस्त ऐश्वर्य तार काছে ফিকা पड़ जाए समस्त ऐश्वर्य तार काছে ফিকা पड़ जाए এই জন্য রঘুনাথ দাস গোস্বামী তিনি কি রকম ছিলেন ইন্দ্রতুল্য ঐশ্বর্য স্ত্রী অপ্সরি সম আমাদের রূপ গোস্বামী সনাতন গোস্বামী তারা প্রাইম মিনিস্টার পদে ছিল কোথায় জীব গোস্বামী রাজা নরোত্তম দাস ঠাকুরকে তিনি রাজা ঘরে তিনি ছেলে ছিলেন কিন্তু তারা যখন রাধা গোবিন্দের শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর প্রেমের একটি বিন্দু যখন তারা প্রাপ্ত করছে समस्त राज ऐश्वर्य का तारा परित्याग करे तारा महाप्रभु धामे से निताई गौर प्रेमानंदे हरि हरि बोल बोले तारा वृंदावन धामे नवद्वीप धामे तारा लोटपट किए एक जने हमारे श्री এখানে বলছেন যে বলে সরকারে কর্কশাসী বলে সরকারে তুমি এখন কর্কশ মানে তেতো হয়ে গেছো তোমার দিকে কেউ তাকাবে না বলে অমৃত মৃতমসি বলে অমৃত তুমি মরে যাও बोले अमृत मृतम असी धरा धरा मृतम द्राक्षा द्राक्षसी बोले हे द्राक्षा रस मना अंगुर रस তোমাকে আর কেউ জিজ্ঞাসা করবে না বলে কেন বলে রাধা গোবিন্দের প্রেমের আস্বাদন হয়েছে এখন অতএব তোমাকে কেউ জিজ্ঞাসা করবে না এই জন্য আমাদের ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ তিনি অত্যন্ত আমরা তো দেখেছি মহারাজকে দেখেছি ওনার গৌণকে দেখেছি কি মোটা শরীর ত্রিবিক্রম মহারাজ দেখবেন এত সুন্দর শরীর ওনার যদি ওনার ফটো দেখেন না ওনার অল্প বয়সে যদি ফটো দেখেন কত সুন্দর তিনি দেখতে কত বড় ঘর থেকে তিনি এসেছেন বুঝতে পারছেন তো যেরকম রঘুনাথ দাস গোস্বামীর জীবন চরিত্র আমরা শুনতে পাই তিনি সমস্ত রাজ ঐশ্বর্যকে তিনি ঠোকর মেরে তিনি মহাপ্রভুর ভক্তিতে এসেছেন ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ ঠিক সেই রকম উনি বিয়ে করেছিলেন স্ত্রী ছিল ওনার বিয়ে করেছিলেন কিন্তু এত অল্প বয়সে তিনি এত রঘুনাথ দাস গোস্বামীর মতো মহাপ্রভুর জীবন চরিত্র মতো তিনি নিজের সুন্দর স্ত্রীকে তিনি অল্প বয়সে এখানে এই সময় তিনি ছেড়ে দিয়ে তিনি ভজন করতে আসে আর আপনারা জানেন ভারতীয় লোকেরা যদি বিয়ে করে স্ত্রীকে ছেড়ে দিয়ে আসে কি করবে ছাড়িয়ে স্ত্রী এখানে স্ত্রী এখানে পিছনে পিছনে কান্না করতে করতে এসে মাঠে যেন বলছে যদি তুমি ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ বলছেন বলে তুমি যদি বাড়িতে না ফেরে না তোমার সামনে আমি কিরোসিনের তেল ঢেলে আমি শরীরের মধ্যে আগুন লাগিয়ে দেবো তখন তোমাকে জেল যেতে হবে দেখুন উনি কি ওনার কি শব্দ ওনার বলে খুব ভালো কথা তুমি নিজের শরীরের মধ্যে কিরোসিন তেল ঢেলে দাও আর আমি নিজেই মাছিতে লাগিয়ে দেবো আমি নিজেই দিয়ে আসলে মেরে দেবো চিন্তা নেই কেবল তুমি কি করো নিতাই গৌর প্রেমানন্দে আচ্ছা মানে তিনি কিরকম বৈরাগী সত্যি সত্যি তিনি যখন বিষয়কে পরিত্যাগ করছেন তাদিকে আর তাকাননি তাদিকে তিনি আর তাকাননি না তাকে তিনি দৃঢ় ভাবে তিনি ভগবানের ভজন করছেন ওনার মধ্যে কি বিদ্যতা ছিল তুমি কল্পনা করতে পারবে না কি বিদ্যতা ওনার মধ্যে তিনি যখন বেদান্ত সূত্রের একটি একটি শ্লোককে যখন তিনি বলতেন বেদান্ত সূত্রের অথাত ব্রহ্ম জিজ্ঞাসা জন্মাদস্য যত্য অনাবৃতি শব্দাৎ তিনি যখন এক একটি তিনি সূত্রকে তিনি বলে তার ব্যাখ্যা করতেন একটি সূত্র বলবেন 1 ঘন্টা পর্যন্ত তার ব্যাখ্যা করবেন এইরকম তিনি বেদান্তিক ছিলেন বেদান্তে ওনার এত প্রবেশ ছিল বেদান্তে এবং হ্যাঁ অত্যন্ত দক্ষ ছিলেন হ্যাঁ এই জন্য ওনার যে এখানে শ্রবণ করলে না এই 3 জন ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ উপাধি দেওয়া হয় এনাকে উপাধি দেওয়া হয় মহেশ মানে শিব ঠাকুর তিনি কি করেন তিনি ধ্বংস করেন শিব ঠাকুর তিনি ধ্বংস করেন এই জন্য এনার যে হরিকথা ছিল না যদি ভাগ্য হয় যদি কোথায় খুলে শুনতে পারেন বলে সন্ত এবাস ছিন্দন্তি মন ব্যাস সঙ্গ উক্তি সাধু তিনি কি করেন মিষ্টি মিষ্টি কথা বলে না তিনি কি করেন তিনি কঠোর শব্দ বলে আমাদের হৃদয়ের মধ্যে যে অনর্থ বসে আছে আমাদের হৃদয়ের মধ্যে যে অপরাধগুলো বসে আছে এইগুলোকে আগে পরিষ্কার করতে হবে এইগুলো পরিষ্কার না করে তিনি বলতেন যদি নিজেই যদি আবার ওই রস কথা বলতে আরম্ভ করে দিয়ে আবার সেই রাধা কৃষ্ণের প্রেমের কথা তো সহজিয়া হয়ে যাবে তিনি তখন সহজিয়া হয়ে যাবে এই জন্য তিনি কি করতেন প্রথমে যেরকম কোন গাছ লাগাতে হলে প্রথমে ওই জমিটাকে পরিষ্কার করতে লাগে তারপরে বীজ বপন করলে পরে বৃক্ষ হবে বিনা পরিষ্কার করে বীজ বপন করলে কি হবে বেকার হয়ে যাবে সেই রকম তিনি কি করতেন কঠোর হরি কথা বলে তিনি
हाँ साउधरे कठोर हरि कथा बोले हमारे हृदय गुलो जो अनर्थ आछे से अनर्थ गुलोके तिनि दूरीभूत करतेन এই জন্য ওনাকে মহেশের উপাধি দেওয়া হয়েছে। সমুদ্রগড়ে যখন এই নবদ্বীপ পরিক্রমা হতো সমুদ্রগড়ে আমরা ওখানে যাব, ওখানে একদিকে ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ, একদিকে আমাদের ভক্তিবেদান্ত ছিল নারায়ণ গোস্বামী মহারাজ, দুজন দুপক্ষে নিত। নারায়ণ গোস্বামী মহারাজ সমুদ্র সেনের পক্ষে নিতেন, ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ ভীম সেনের পক্ষে নিতেন। এই কি তাদের মধ্যে শাস্ত্রার্থ কি তত্ত্ব বিচার কি, হ্যাঁ তাদের মধ্যে কি তত্ত্ব দর্শন যদি শ্রবণ करना का वीडियो আছে, যদি ভাগ্য হয় একটা কথা আছে শুনবেন। ইনি একদিকে উনি একদিকে। আমাদের নারায়ণ গোস্বামী মহারাজ সমুদ্র সেনকে বড় করতে চাইতেন, উনি ভীম সেনকে। এই তাদের মধ্যে শাস্ত্রার্থ যখন ত্রিবিক্রম গোস্বামী মহারাজ তিনি নিজের সিদ্ধান্ত স্থাপন করতেন মনে হতো সত্যি সত্যি ভীম হলো সর্বশ্রেষ্ঠ। কিন্তু যখন আমাদের আবার তিনি নারায়ণ গোস্বামী মহারাজ তিনি বলতেন তা ওনার সমস্ত সিদ্ধান্তকে তিনি একদম খণ্ডন করে দিতেন, নতুন সেখানে সিদ্ধান্ত স্থাপন করতেন। সবাই বলতো সমুদ্র সেন সত্যি সত্যি বড়। যেন আবার ত্রিবিক্রম গোস্বামী আবার ঘরে দাঁড়াতেন, আবার ত্রিবিক্রম গোস্বামী দাঁড়িয়ে এইরকম তিনি সিদ্ধান্ত তত্ত্ব দিতেন না। শেষে সবাই বলতো না ইনি যা বলছেন, শেষ পর্যন্ত কিছু কোনো মীমাংসাতে দাঁড়াতো না। আর সবাই নিতাই গৌর প্রেমানন্দে হরি হরি বল বললে দাঁড়িয়ে শেষে চলে যেত। মানে এইরকম ওনার মেধা, এইরকম ওনার বিচার শক্তি, এইরকম ওনার তত্ত্ব দর্শন। বিশেষ করে এক সময় বৃন্দাবনে কি হয়েছে পরিক্রমা যাচ্ছে, আমাদের নারায়ণ গোস্বামী মহারাজ रूप सनातन गौड़ी मठे आछे, हैं रूप सनातन, हाँ तो एक हिंदी बोल दी, 5 मिनट हिंदी बोल देता हूँ। बोले हमारे भक्ति वेदांत श्री त्रिविक्रम गोस्वामी महाराज वो विशेष करके जितने भगवत दर्शन का महत्व उससे ज्यादा हरि कथा का महत्व ज्यादा देते थे। इसलिए वो बोलते थे सिद्धि भवति वा नेति संशय अच्युत से बिना निसंशय च अत्र तत् भक्त परिचर्या रतात्मना। मतलब है जो व्यक्ति डायरेक्ट भगवान को उपासना करते हैं उनको भगवत प्राप्ति हो सकती नहीं हो सकती उसमें शंका है, लेकिन निसंशय च अत्र तत् भक्त परिचर्या रतात्मना। लेकिन जो लोग भगवान के भक्तों को उपासना करते हैं, भक्तों का आश्रय लेते हैं, शास्त्र कहता है और निश्चित रूप में भगवत प्राप्ति उसको होगी ही। निताई गौर प्रेमानंदे हरि हरि। अतः वो वैष्णव संघों को ज्यादा महत्व देते थे। एक समय क्या हुआ, एक समय श्री वृंदावन में नारायण गोस्वामी महाराज रूप सनातन में और त्रिविक्रम गोस्वामी महाराज परिक्रमा में गए थे। परिक्रमा करते करते क्या हुआ, सब लोग तो सबके सब श्री राधा दामोदर मंदिर में दर्शन करने के लिए जा रहे थे, लेकिन त्रिविक्रम गोस्वामी महाराज ने वो राधा दामोदर मंदिर में नहीं गए। बोले महाराज जी दर्शन करने नहीं है, राधा दामोदर दर्शन नहीं करेंगे। उन्होंने बोले नहीं अभी हम जल्दी जल्दी जाएंगे, तो जा करके अभी नारायण गोस्वामी महाराज हरि कथा बोलेंगे, क्योंकि हम ये जड़ आंखों से हम भगवत दर्शन हम नहीं कर सकते हैं। हम पहले वैष्णव का हरि कथा के द्वारा, इसलिए प्रभुपाद बोलते थे आंखों से धाम को दर्शन मत करो, करना तो कानों से भगवत दर्शन करो, मतलब वैष्णव से हरि कथा श्रवण करो। इसलिए वो बोलते थे नारायण गोस्वामी महाराज जी भी रूप सनातन गौड़ी मठ में हरि कथा बोलेंगे। इसलिए मैं अभी उसको हरि कथा को सुनना चाहता हूँ, क्योंकि इन्हीं आंखों से तो मैं ठाकुर को दर्शन नहीं कर सकता हूँ। देखो इनका विचार कितने सूक्ष्म विचार। इसलिए ध्रुव महाराज जो भगवान बोले वर मांगो, उन्होंने क्या बोले, बोले भक्ति मोह प्रभवताम तोई में प्रसंग। बोले प्रभु अगर देना चाहते हो हमें भक्तों का संग दो, हमें आपको संग नहीं चाहते, हम भक्तों का संग चाहते। क्यों? क्योंकि उनके मुखार बिंद से कृष्ण कथा रूपी मंदाकिनी की जो नदी प्रवाहित होती है, अगर उसमें अगर कोई गोता लगाए तो अपने आप भगवान की चरण प्रति तुम्हारी अपने आप प्रेम प्रकट हो जाएगा। इसलिए उनकी जीवन में बड़ी अच्छी वैशिष्टता है उनका जीवन में। और उन्होंने जूता सिलाई से लेकर चड्डी पाठ तक भी, बोले ऐसे कोई विषय नहीं था जिस विषय में वो दक्ष नहीं थे। स्वयं रसोई बनाना, स्वयं ठाकुर पूजा करना, स्वयं व्याख्या करना, साइकिल में जाना। जैसे गोस्वामी महाप्रभु भक्त जत वैराग्य प्रधान चाह देखी तुष्ट हन गौर भगवान। महाप्रभु का भक्त बड़े वैराग्य है, एकदम सीधा साधा कपड़ा पहनना, फटे फूटे अपना कोई ध्यान नहीं शरीर का प्रति है। इसलिए सचमुच से इनका जो आदर्श है बड़े महान आदर्श है। इसलिए आज हम लोग श्री त्रिविक्रम गोस्वामी महाराज की समाधि में हम आए हैं। अभी भी महाराज यहीं पर बैठ करके
अभी भी भजन कर रहे हैं, वे हम सबको ऊपर में कृपा करे। उन्हीं आमादरे सबाई ऊपर इतनी कृपा करो, सबाई ऊपर इतनी आशीर्वाद करो। ओनार जे आदर्श, ओनार जे गुरु सेवा, ओनार जे भजन साधन यदि हमारा एकटू मात्र ग्रहण करते पारी तबे हमारे जीवन धन्य हो जाएगा, हमारे जीवन धन्य हो जाए। एजने सबाई ओनार चरण हम एटा प्रार्थना करी। बोले नित्य लीला प्रविष्ट शिल भक्ति वेदांत श्रीला त्रिविक्रम गोस्वामी महाराज की, सपरी कर गौर हरि की। विकाल 4টার সময় नाट्य मंदिरे कीर्तन आरंभ হবে, আবার 5 থেকে 7টা पर्यंत पूज्यपाद त्रिविक्रम गोस्वामी महाराज संबंधी हरिकथा एवं ओनार प्रिय श्री उमा दीदी যিনি কিছুদিন আগে প্রকট হয়ে গেলেন, ওনার সম্বন্ধে কিছু হরিকথা ওনার মহিমা গুণগান হবে। আর कुछ ভক্তরা ওনার সঙ্গে কিছু ভান্ডারা ব্যবস্থা করেছেন, কালকে ভান্ডারা হবে। তো আজকে নাট্য মন্দিরে বাংলা ভাষা, হিন্দি ভাষা বা अंग्रेजी ভাষা সবাই আসবেন। 4টার সময় কীর্তন হবে আর 5 থেকে 7 পর্যন্ত হরিকথা হবে, তারপরে आरती प्रसाद। आज संध्या में 4 बजे नाट्य मंदिर में कीर्तन आरंभ होगा और 5 से लेकर 7 बजे तक हरि कथा होगी पूज्यपाद त्रिविक्रम गोस्वामी महाराज जी के संबंध में एवं उनकी ही प्रिय और हमारे गुरुदेव की प्रिय श्री उमा दीदी कुछ दिन पहले जो जिनका प्रकट हुआ है, वे उनके संबंध में कुछ हरि कथा वैष्णव लोग गुणगान करेंगे और कल उनके लिए कुछ भंडारे की भी व्यवस्था की है। टुडे इन द इवनिंग आफ्टरनून 4 o'clock we are starting bhajans kirtan at the Natta Mandir temple hall and hari katha from 5 to 7 p.m. So please, humble request, all of you please come. We're going to hear more and more glories of Shri Bhaktivedanta Vikram Goswami Maharaj and Shri Uma Didi also. Hare Krishna. এখন আমরা যাবো এই গঙ্গার ঘাটে। हरे कृष्ण। एखाने हमारा गंगाए आचमन करे, हमारा ফিরে যাব, প্রসাদ পাবো। আর বেণু প্রভু দাঁড়াতো, যারা টিকিট কাটেনি আপনারা সবাই দয়া করে বেণু প্রভু ওখানে বসে আছেন, ওনার কাছে সবাই টিকিট কেটে নেবেন, ঠিক আছে? এখন সবাই কীর্তন করতে করতে আমরা শ্রী গঙ্গাতে আচমন করে, ওখানে একটা স্থান আছে বৈষ্ণবদের সমাধি, ওইটা দর্শন করে আমরা ফিরে যাব।